अस्सलाम वालेकुम। सियासत टीवी के मोअज़्ज़ज़ नाज़रीन, 1990 की दहाई लाहौर शहर पर बहुत ही भारी थी। उस दहाई में लाहौर में हर तरफ गैंगस्टर्स और गैंग वार चलती थी। बताया जाता है कि 90 की दहाई में पूरे लाहौर शहर में दुश्मनियां उरूज पर थीं, जो कि इंतजामिया के लिए एक बहुत बड़ा चैलेंज था। बड़े बड़े इश्तिहारियों ने भी लाहौर में कोहराम मचाया हुआ था। भत्ता वसूली और जगह टैक्स लेना मामूल का काम बन चुका था और कत्ल व गारत भी इसी तरह सरेआम की जाती थी और ये सिलसिला हर वक्त चलता रहता था और आए दिन गैंग वार में कोई न कोई बड़ी शख्सियत कत्ल हो जाती थी। 90 की दहाई में लाहौर शहर में 2 भाई थे जिनके नाम का ढंका बजता था और उन दोनों भाइयों के कत्ल का हुक्म मौजूदा वजीर आजम शहबाज शरीफ ने दिया था। उस वक्त हुकूमत पाकिस्तान ने उनके सर की कीमत 20 लाख रुपए मुकर्रर कर रखी थी। उन दोनों भाइयों ने लाहौर में खूब दहशत फैला रखी थी। लाहौर पर राज करने के साथ साथ बताया जाता है कि उन दोनों भाइयों का गैंग लाहौर का सबसे मजबूत गैंग था। कत्ल गारत और जगह टैक्स लेने में मशहूर ये 2 भाई आखिर कौन थे और उनका अंजाम क्या हुआ, ये तमाम तर मालूमात जानने से पहले हमारा यूट्यूब चैनल सियासत टीवी सब्सक्राइब कर लें और साथ बने बेल के बटन को भी प्रेस कर दें। तो चलिए वीडियो का बाकायदा आगाज करते हैं। लाहौर के 2 बड़े बदमाश हनीफ बाबा और शफीक बाबा सूतर मंडी के रिहायशी थे। लाहौर में उनका बहुत बड़ा और मजबूत गैंग था और इस गैंग में बहुत सारे इश्तिहारी शामिल थे। बताया जाता है कि उन दोनों भाइयों के उस बड़े गैंग ने लाहौर में कत्ल गारत, भत्ताखोरी, कब्जा माफिया और इस जैसे कई जराइम करने में बहुत सारी दास्तानें छोड़ी हैं। ये दोनों भाई जराइम की दुनिया के बेताज बादशाह समझे जाते थे और बड़े बड़े गैंगस्टर्स और जराइम पेशा अफराद उनसे डरते थे। इलाके के बड़े बड़े बदमाश या तो उनके दोस्त थे और जो दोस्त नहीं थे वो उनके दुश्मन थे। उन दोनों भाइयों ने जब जवानी में कदम रखा तो लड़ाई झगड़ा उनके रोज का मामूल बन चुका था। ये दोनों भाई जुआ खाना में भी जाते थे, उनका वहां भी काफी नाम बन चुका था, लेकिन उनके इलाके सूतर मंडी में कम ही लोग उनको जानते थे। बताया जाता है कि उन्हीं के मोहल्ले में एक खातून रहती थी जिसका नाम बानो था। उस खातून के 4 बेटे थे। ये चारों भाई लाहौर में मंशियात फरोशी के हवाले से काफी मशहूर थे और उन पर सैकड़ों मुकदमात भी दर्ज थे। एक दफा लाहौर पुलिस ने बानो के घर पर मंशियात फरोशी के शक में रेड की तो बानो खातून और उनके बेटों को उस चीज का रंज था और ये पुलिस रेड हनीफ बाबा और शफीक बाबा ने करवाई थी। उसी रंज में बानो के चारों बेटों ने हनीफ बाबा पर फायरिंग कर दी। हनीफ बाबा अपने एक दोस्त के साथ गली में खड़ा था और जब फायरिंग की आवाज आई तो उसका भाई शफीक बाबा भी बाहर आ गया। उस फायरिंग के नतीजे में हनीफ बाबा और शफीक बाबा का एक दोस्त कत्ल हो गया था। इस वाक़े के बाद बानो के चारों बेटे फरार हो गए और कुछ अरसे के बाद उन दोनों ग्रुपों में सुलह करवा दी गई, लेकिन सुलह उस बुनियाद पर हुई कि बानो के चारों बेटे इस मोहल्ले में नहीं रहेंगे और हुआ भी ऐसा ही, लेकिन उनकी वालिदा यानी बानो अपने ही मोहल्ले में रही। बताया जाता है कि बाद अज़ा बानो के 3 बेटे मुख्तलिफ मुकदमात में कत्ल हो चुके थे। सिर्फ उसका एक बेटा रिजवान खान बचा जो ताहाल मुल्क से फरार है। इस लड़ाई के बाद लाहौर शहर में हनीफ बाबा और शफीक बाबा का नाम गूंजने लग गया। दोनों भाइयों का लाहौर और पंजाब के मशहूर बदमाश टीपू ट्रक्का वाला के साथ भी गहरा ताल्लुक था। हनीफ बाबा ने टीपू ट्रक्का वाला के साथ मिलकर बहुत सारी लड़ाइयाँ लड़ी। उन दोनों भाइयों की टीपू ट्रक्का वाले के साथ कई साल तक दोस्ती कायम रही। उन्हीं वक्तों में लाहौर के अकबरी गेट के रिहायशी अमीरुद्दीन के साथ टीपू ट्रक्का वाला और उन दोनों भाइयों का तनाज़ा चल रहा था। अमीरुद्दीन नामी ये शख्स अपने 2 साथियों के हमरा कत्ल हो गया और उसके कत्ल का मुकदमा टीपू ट्रक्का वाला, हनीफ बाबा और एक वहीदी नामी आदमी पर हुआ, जबकि टीपू ट्रक्का वाला के वालिद बिला ट्रक्का वाला ने अपने बेटे को इस केस से बरी करवा लिया, जबकि हनीफ बाबा और बाकी साथी उस मुकदमे में फंसे रहे। हनीफ बाबा को इस बात का सख्त रंज था कि बिला ट्रक्का वाला ने अपने बेटे टीपू ट्रक्का वाला को तो बरी करवा लिया और हमें किसी ने पूछा तक नहीं। इसी रंज को जहन में रखते हुए हनीफ बाबा ने टीपू ट्रक्का वाला से 2 लाख रुपए मांगे, जो कि टीपू ट्रक्का वाला ने देने से इनकार कर दिया। टीपू के इनकार पर हनीफ बाबा आग बगोला हो गया और उसने टीपू ट्रक्का वाला को छोड़कर उनके मुखालिफ टीपी भट्ट और गोगी भट्ट ग्रुप को ज्वाइन कर लिया। और फिर हुआ कुछ यूं कि 1994 में टीपू के वालिद बिला ट्रक्का वाला को हनीफ बाबा ने उनके डेरे में जाकर कत्ल कर डाला। इससे पहले भी बिला ट्रक्का वाला पर कई कातलाना हमले होते रहते थे।
لیکن وہ ہر حملے میں بچ نکلتا۔ اس قتل کا پرچہ حنیف بابا اور وحید اور وحیدی نامی شخص پر درج ہوا۔ اس قتل کے بعد حنیف بابا اشتہاری ہو گیا اور اشتہاری ہونے کے بعد اس نے مشہور زمانہ بدماش بھولا سنیارا اور ہمایوں گجر کا گروپ جوائن کر لیا، جس کے بعد یہ گروپ پنجاب کا مشہور اور طاقتور ترین گروپ بن گیا۔ اس میں پنجاب کے بڑے بڑے اشتہاری بھی شامل تھے۔ ان کے لیے کسی بھی بزنس مین سے بتہ وصول کرنا یا کسی بھی آدمی کو قتل کرنا ایک معمولی سی بات تھی۔ ان دونوں بھائیوں نے اس گروپ میں شامل ہونے کے بعد پورے لاہور کو ہلا کر رکھ دیا تھا۔ اس گروپ میں بھولا سنیارا، ہمایوں گجر، لمبا موٹی والا، داؤد خان اور اس جیسے کئی اشتہاری بھی شامل تھے۔ اس عرصے کے دوران ان دونوں بھائیوں نے محکمہ پولیس میں بھی کافی تعلق بنا رکھا تھا اور یہ دونوں بھائی جیل میں آتے جاتے رہتے تھے، لیکن قتل کے مقدمات میں ملوث ہونے کی وجہ سے یہ اشتہاری ہو کر کافی عرصہ تک دبئی میں رہے اور دبئی میں بیٹھ کر یہ اپنا گینگ چلاتے رہے اور لاہور میں ان کی مزید دشمنیاں بنتی گئیں۔ مشہور طالب علم رہنما ارشد امین چودھری اور اس جیسے کئی ناموں کے ساتھ ان کی دشمنیاں بن چکی تھی، اور پنجاب کے مشہور زمانہ انسپکٹر نوید سعید گجر کے ساتھ بھی ان کے گہرے تعلقات تھے، کیونکہ دبئی میں انسپکٹر نوید سعید کے ہوٹلز ان دونوں بھائیوں کے ساتھ پارٹنرشپ پر چل رہے تھے۔ جب میاں محمد شہباز شریف دوسری دفعہ وزیر اعلیٰ پنجاب بنے تو لاہور کے تاجروں نے ان سے جا کر شکایتیں کی کہ حنیف بابا اور شفیق بابا سے ہماری جان چھڑائی جائے۔ یہ دونوں بھائی لاہور کے تاجروں سے جگہ ٹیکس وصول کرتے ہیں اور نہ دینے پر قتل کر دیتے ہیں، جس پر شہباز شریف نے فوری طور پر انسپکٹر نوید سعید گجر کو اپنے آفس میں بلا کر کہا کہ مجھے یہ دو بھائی جلد از جلد زندہ یا مردہ حالت میں چاہیے۔ اس کے بعد انسپکٹر نوید سعید نے ان دونوں بھائیوں کے ساتھ دبئی میں رابطہ کیا اور انہیں کراچی میں بلا کر ایک ہوٹل میں ٹھہرنے کو کہا۔ جب حنیف بابا اپنے ساتھیوں میاں داؤد کالی اور ثنا گجر کی ہمراہ کراچی کے ایک ہوٹل میں ٹھہرا ہوا تھا تو انسپکٹر نوید سعید نے ان لوگوں کو گرفتار کر لیا۔ گرفتار کرنے کے بعد ان لوگوں کو لاہور میں لایا گیا اور قلعہ گجر سنگھ میں ایس پی مجاہد کے سامنے انہیں پیش کیا گیا۔ بتایا جاتا ہے کہ اس کے اگلے ہی دن حنیف بابا اور اس کے ساتھیوں کو پولیس انکاؤنٹر میں قتل کر دیا گیا، لیکن قتلوں کے اس منصوبہ میں انسپکٹر نوید سعید بذات خود شامل نہیں تھا۔ حنیف بابا کے قتل ہو جانے کے بعد اس کے بھائی شفیق بابا نے قسم کھائی کہ وہ انسپکٹر نوید سعید کو ہرگز نہیں چھوڑے گا، جبکہ انسپکٹر نوید نے حلف بھی اٹھایا تھا کہ میرا تو تمہارے بھائی کے قتل میں کوئی ہاتھ نہیں ہے، لیکن شفیق بابا اس بات کو نہیں مانتا تھا۔ شفیق بابا نے انسپکٹر نوید سعید پر کئی قاتلانہ حملے کروائے، لیکن ہر قاتلانہ حملے میں انسپکٹر نوید سعید بچ نکلتا اور آخرکار سندھ پولیس کے آئی جی رانا مقبول نے شفیق بابا کا فون ٹریس کروایا اور اس کے کراچی آنے کی معلومات حاصل کی۔ شفیق بابا جب کراچی پہنچا تو اس کے ساتھیوں سمیت اسے گرفتار کر لیا گیا۔ گرفتاری کے فوراً بعد ہی شفیق بابا اور اس کے ساتھی لاڈا سمیت ان دونوں کو پولیس مقابلے میں قتل کر دیا گیا۔ اس طرح لاہور شہر پر راج کرنے والے ان دونوں بھائیوں کا اختتام ہوا۔ امید ہے ناظرین آپ کو ہماری آج کی ویڈیو پسند آئی ہوگی۔ چینل کو سبسکرائب کرنا مت بھولیں۔ شکریہ۔